कौम परस्त असीं तक़रीबन उहे था चऊं जेके असीं क़ौमियतुनि में यकीन रखूं था, क़ौमुनि में यकीन रखूं था, जेके सिंधी बि हिकिड़ी क़ौम आहे ऐं या ही घण क़ौमी मुल्क आहे, उन ई खे था चऊं। ठीकु आहे, उन जे तौर ते असांजो हिकिड़ो सोचण जो अंदाज़ हिकिड़ो थोरो डिफरेंट आहे। उहे जेके सेंट्रलिस्ट पार्टियूं आहिनि, चवराई त फेडरलिस्ट थियूं पर तक़रीबन सेंट्रलिस्ट आहिनि बाय माना एक्शन सिंधीअ में चओ मरकज़ियत परस्त आहिनि। उहे असां जी मादीअ जे 62-63 सालनि जी प्रैक्टिस में ईअं ॾिठो आहे त फेडरलिज़म जे नाले में मरकज़ियत परस्त रहियूं आहिनि रूह में, ऐं उन्हनि जा जेके बि एक्शन्स उहे रहिया आहिनि उहे उन्हनि जे करे असांजा जेके सूबा ऐं या वफ़ाक़ कमज़ोर थियो आहे। असांजे सोच मूजिबि वफ़ाक़ बि कमज़ोर थियो हुन सां। वफ़ाक़ त आहे ई कोन हिन मुल्क में। असांजो चवण इहो आहे त हिते हिन मुल्क में जेके बि वफ़ाक़ जे नाले में जेके सियासत कंदियूं रहियूं आहिनि, बुनियादी तौर ते मरकज़ जे नाले मरकज़ियत परस्त रहियूं आहिनि। मरकज़ियत जो मक़सदु वञी इहो ॼाण आहे, वफ़ाक़ उनखे चइबो आहे जिते घण क़ौमी मुल्क हूंदो आहे, जिते घणा सूबा हूंदा आहिनि, उन्हनि खे हिकिड़े इंसाफ़ जे बुनियाद ते हलायो वेंदो आहे, उनखे इक्वलिटी जे बुनियाद ते रहियो वेंदो आहे, उनखे जमहूरियत जे बुनियाद ते हलायो वेंदो आहे, उनखे जस्टिस जे बुनियाद ते हलायो वेंदो रहियो आहे। इहो हूंदो आहे वफ़ाक़। पर अमलनि ईअं ॾिठो वियो आहे त मरकज़ियत जे नाले में या वफ़ाक़ जे नाले में मज़बूत मरकज़ जी ॻाल्हि कई वेंदी आहे, जंहिंसां वफ़ाक़ कमज़ोर थींदो आहे। क़ौम परस्ती जे तव्हांजे डेफिनेशन में जीअं तव्हां चयो त तव्हां क़ौम परस्त आहियो, छाजे करे क़ौम परस्त आहियो? तव्हां फेडरेशन चाहियो था, रियल फेडरेशन असीं सम्झूं था पाकिस्तान घणो क़ौमी मुल्क आहे, यानी पंज जेके सम्झूं था घणो क़ौमी मुल्क आहे। असीं उन में क़ौमुनि जा तारीख़ी अलॻि वतन रहिया, उन्हनि खे उन्हनि जा पंहिंजा वफ़ाक़ सां गॾोगॾु उन्हनि जा पंहिंजा जुदा क़ौमी मफ़ादात बि रहिया आहिनि, यानी उन जा सियासी, इक़्तिसादी ऐं सक़ाफ़ती मफ़ादात धार बि रहिया आहिनि, ऐं उहे गॾिजी करे हिन वफ़ाक़ खे ठाहिनि थियूं। ऐं पाकिस्तानी क़ौम जो जेको तसवुरु आहे सो तॾहिं थींदो जॾहिं हक़ीक़ी वफ़ाक़ ठहंदो, तॾहिं हिकिड़ी हक़ीक़ी पाकिस्तानी क़ौम ठहंदी। ऐं अञा ताईं पाकिस्तानी क़ौम न ठही सघी आहे 63 सालनि जे नतीजे में। छो त असीं बुनियादी तौर ते ईअं असीं जेको क़ौम परस्त ईअं था सम्झूं त बुनियादी तौर ते 63 सालनि खां वठी 3 पार्टियुनि पाकिस्तान जे मथां रूल कयो आहे। मुस्लिम लीग, पीपल्स पार्टी ऐं फ़ौज, 3 पार्टियुनि हमेशह रूल कयो आहे, ऐं टिनी जो तरीक़े हुकुमरानी जेको आहे सो सेंट्रलिस्ट रहियो आहे, मज़बूत मरकज़ जो रहियो आहे। हू सोचींदियूं ई रहियूं आहिनि त मज़बूत मरकज़ जे ज़रिए मज़बूत पाकिस्तान थो। इहो हुनजो इन में बराए कोन्हे तव्हांजो मौक़िफ़ रहियो आहे, लॉन्ग स्टैंडिंग मौक़िफ़ रहियो आहे। हिकिड़ो कॉलर वठूं, कॉलर खां पोइ इहो पुछंदुमि त तव्हांजे क़ौम परस्ती जी जेका डेफिनेशन आहे या जिते तव्हां पाण खे रखो था, त हुन में जेके 5 पार्टियुनि जो हींअर इतिहाद कयो आहे, 4 पार्टियुनि जो, दे आर द ओनली क़ौम परस्त पार्टियूं सिंध जे अंदरि। हिकिड़ी कॉल पाण वठूं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जलाल महमूद जा क़ौम परस्त जो जेको इताद थियो आहे इनखे वेलकम चवंदासीं सिंधी माण्हू, पर गॾोगॾु असांखे इहे ख़दशात बि आहिनि त लास्ट टाइम जलाल महमूद शाह जी पार्टी जेका हुई उन्हनि अरबाब रहीम जे दौर में जेको आहे उन्हनि सां इताद करे कमु कयो। हाणे असांखे वरी असीं चवंदासीं महिरबानी करे इन लाइ नज़ाई वज़ाहत कनि त वॾी महिरबानी। महिरबानी। ऐं अर्ज़ु इहा ॻाल्हि करे छॾियां त बार बार उहा हिकिड़ी सेंट्रलिस्ट आइडिया खां अञा के दोस्त ॿाहिरि कोन था निकिरनि, यादि रखणु घुरिजे। असांखे जॾहिं सियासी पार्टियूं आहियूं, असांखे मसलन अगरि अची सुभाणे पार्लियामेंट में चूंडिजी बि अचूं, फ़र्ज़ करियो हिन मुल्क जे सियासी मंज़र में करिणो आहे, पीपल्स पार्टीअ सां बि असां इलाक़ करे सघूं था, मुस्लिम लीग सां बि करे सघूं था, कंहिंसां बि करे सघूं था। इहो पाबंदी करणु त न, जे अगरि यानी क़ौम परस्त आहे त माना चइजे त बाबा न असांखे कंहिंसां गॾिजी हलणो बि कोन्हे, हिन मुल्क में सियासत बि कान करणी आहे, असांजा हिकिड़ा पंहिंजा आइडियाज़ ज़रूरु आहिनि। पर हिन मुल्क जे मंज़र में असां कंहिं बि पार्टीअ सां इतिहाद वक़्ती तौर ते पार्लियामेंट में बि करे सघूं था, पार्लियामेंट खां ॿाहिरि बि करे सघूं था, ऐं इहो हार्ड लाइन हार्ड एंड फास्ट रूल कोन्हे। हिकिड़ो इन में रुगो इहो आहे त हार्ड एंड फास्ट रूल वाक़ई कोन्हे, पॉलिटिक्स में कोन थींदो आहे, पर इतिहाद जे लाइ उसूल त ज़रूरु हुजनि था न। ऐं साॻी तनक़ीद तव्हां पीपल्स पार्टी ऐं ॿियनि पार्टियुनि ते कयो था त हू जॾहिं इतिहाद कनि था त को उन्हनि वटि प्रिंसिपल कोन्हे। प्रिंसिपल रुगो इहो आहे त हिन कॉन्स्टिट्यूएंसी या हिन जॻह ते
खटण असांजो टारगेट आहे या असांखे सपोर्ट टारगेट आहे त पोइ साॻी तनक़ीद जॾहिं ॿियनि पार्टियुनि कयो था उहा बि जाइज़ नथी थिए। तव्हांखे इहो जेको अधे असां खां सुवाल कयो आहे इन जे कॉन्टेक्स्ट में तव्हांजो बि सुवाल आहे ऐं उन नमूने ॿुधायो ॾिसो अगरि का बि पार्टी अगरि इहो पंहिंजो पाण ते ठपो हणी छॾे त हीअ असांजी जागीर आहे। कंहिं बि सियासी पार्टीअ सां असांखे गुफ़्तशनी त न आहे करणी ऐं जे करणी आहे त इन कंडीशन सां त या पीपल्स पार्टीअ में अचो या हथु खणो। जॾहिं इहा अप्रोच थी वेंदी त पोइ पंहिंजो पाण जे लाइ पाण रस्ता बंदि करे उहे पार्टियूं पाण बंदि करे छॾींदियूं रस्तो। यादि रहे त जेको इलेक्शन्स जो हवालो जेको या हिननि इहो कयो आहे उन वक़्त में असां पीपल्स पार्टीअ सां बि ॻाल्हायो हो। शायदि असांजे कॉल वठूं था डिस्कशन कया था शुरू कयूं था। वालेकुम अस्सलाम अदा छा चवणु चाहींदा? अदा जलाल महमूद शाह साहिब खे सलाम कनि थो छो त हिन जो खानदान जे हवाले सां वॾो सियासत जे हवाले सां वॾो किरदारु आहे। पाकिस्तान ठहणु पाकिस्तान खां पोइ जी सियासत वरी हाणे साईं जिन पाण जेके पार्टी जा हिकिड़े सरबराह आहिनि ऐं हाणे जेको आहे पाकिस्तानी फ्रेमवर्क में रही कमु पिया करणु चाहिनि। हाणे हिकिड़ो कोम्परस इत्तेहाद सिंध में हिकिड़ो 5 पार्टियुनि जो साईं जिन ठाहियो आहे गॾिजी त इन कोम्परस इत्तेहाद में जेसिताणी असांजो एनालाइसिस आहे त हिन में हाणे इहे वज़ीर अला शिव जी ड्रोड़ में वञे पियो थो त जीअं डॉक्टर कादिर मक्सी कोशिशि करे पियो त वज़ीर अला थिया त ईअं जलाल महमूद शाह साहिबु चवंदो त मां वज़ीर अला थी सिंधी ख़िदमत कयां। ऐं जॾहिं त असांखे माज़ीअ जे थोरे हिसे सां जेकर नज़र कढिजे त बलोचिस्तान में बि ईअं थियो हुयो जो अख्तर मेंगल खे बि हिकिड़ो वज़ीर अला कयो हुन। अॼु तव्हां फौजी छावड़ियुनि जो ॻाल्हि कई आहे या रेंजर्सी छावणी जेका लाड़काड़े जी थी सघे थो इहो साॻियो किरदारु साॻी कहाणी सिंध में त नथी वरजाई वञे। वॾी महिरबानी अदा तव्हांजी कॉल साईं खां इन जो जवाबु हिकिड़े मुख़्तसिर ब्रेक खां पोइ वठूं। मुंहिंजे ख़्याल पाण हिकिड़ो ब्रेक वठूं नाली हिकिड़ो ब्रेक वठूं था। ब्रेक खां पोइ हाज़िर थींदासीं। प्रोग्राम जो सिलसिलो जारी रहंदो। अॼु असां प्रोग्राम में सिंध यूनाइटेड पार्टी जो सरबराह सैयद जलाल महमूद शाह साहिब चवनि।